जय जोहार, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। लखीमपुर कांड मामला म उत्तर प्रदेश सरकार ला आज अदालत म करना हे जवाब दाखिल। राकेश अस्थाना ला दिल्ली पुलिस कमिश्नर बनाए जाए के खिलाफ हाईकोर्ट म होही सुनवाई। धरती के पास ले गुजरही विशाल एस्टेरॉयड, नासा ह खतरनाक घोषित करिस। भारत अउ साउथ अफ्रीका के बीच केप टाउन म तीसरा टेस्ट मैच के आज पहला दिन के खेल होही। छत्तीसगढ़ म 24 घंटा म 4120 पॉजिटिव मिलिन। रायपुर म 1185 संक्रमित पाए गए। छत्तीसगढ़ के पंचायत चुनाव बर रैली सभा बैन, 20 जनवरी के होही चुनाव। कोर्ट ह अनिल देशमुख के वकील के जमानत याचिका ला खारिज करिस। थूक मामला म एनसीडब्ल्यू के सामने आज पेश होही हेयर स्टाइलिस्ट जावेद हबीब। स्पाइस जेट विवाद बर मद्रास हाईकोर्ट म आज होही सुनवाई। भारत म आयात होही अमेरिकी पोर्क के प्रोडक्ट्स, मिलिस मंजूरी। अइसने ही तमाम जानकारी ले लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू। नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।